बेटा, ई बहू की चमचागिरी कर करके ने सारे लटूर उड़ा लिए। देख क्यूकर काकसी लिकड़ाई। इन तेल लवा लिया कर इन बाळां में। मन्ने लागे माँ, रुपये बहुत घणे आवैंगे अपणे धोरे। हाँ, और हम लुगाइयां धोरे तो पीसे होवे है ना, फिर जो न्यूए बात हो तो। और ये तो कहावत है, जिसके बाल उड़ जाए वो बहुत अमीर होया करे वो। तमने ना बेरा, हम लुगाइयां धोरे घणे हों सैं। के हो गया इसके, देखिए एक बार। के हो गया भागवान, किमे खट्टा मीठा खाण का जी करे के? दे भुंडा मिड्डी नासां आळा, ई बहू के उल्टी पड़न लाग री। जी तो मिचलावेगा ना इसका, किमे किमे खाण का। ठीक सै तो माँ, मैं किमे लेके आऊँ हूँ। थाम दोनों माँ बेटा के दिमाग में अलग किस्म का कीड़ा सै के? उल्टी का मतलब बाळक ना होंदा। अच्छा है, मन्ने ना बेरा था, निरा गू का ड्राम सै तू। माँ, मन्ने तो बाळकां के नाम भी सोच लिए थे। हाँ, हाँ, पीलिए में के के मंगवाणा सै तेरी माँ ने, वो भी सोच लिया होगा। देख ले रे छोरे, अपणी बन्नो ने डांट ले, ना इसने मैं सर पै ठा ले जाऊंगी। हाँ, ले जावेगी ठाके ने। वा भैंस 10 किलो दूध देवे सै, सारे में के तो तू ही लिकड़ जा है एकली। फेर मेरे भाई ने दे राखी सै, पहुंची बंधाई में। सानी सपाटी तो मैं करूं। अच्छा, मेरे तै एक बात बताओ, मैं आड़े न्यूए खड़्या हूँ के? मन्ने के बेरा? ना, मेरा मतलब है, मेरी कोई वैल्यू ए कोनी के? मैं न्यूए खड़्या हूँ आड़े। फेर तू लिकड़ जा म्हारे बीच में तै, हमने आमी स्यामी लड़न दे खुल के ने। ना, ना, तू ना जाइए, तेरी माँ मेरे दो टूक कर देगी। फिर तो बात ना बण जाएगी। एक बहू मैं राख लूंगा, एक बहू माँ राख लेगी काम करण ने। सारा खानदान ए इसा है, मेरी तो जिंदगी खराब होगी आड़े। जिंदगी तो म्हारी खराब होगी। 2 साल हो गए इसने घर में आई ने, मन्ने बाळकां की किलकारी नी सुण ली घर में। जै ये हालात रहे ना, तो सुणे भी कोन्या। आधी रात ने तू गेट खुड़का दे, तड़की 4 बजे तू गेट खुड़का दे। तन्ने शर्म तो आंदी कोनी कदे भी, है ना? ठीक सै तो, आज तेरी खाट बाबू धोरे घाल के आऊंगा घेर में। बहुत बढ़िया। अपणे बाळक खिलाण की उम्र में तू बाहण भाई गेला खेलण की तैयारी कर रह्या है। हाय नूप के बाबू, मन्ने कित छोड़ के चल्या गया। देख मन्ने के के सुणनी पड़ रही है। कित छोड़ गया एकली ने। के माँ, क्यों ड्रामे कर रही है? मरया थोड़ी ना, तासां बजा रहा है, दोबारा पाछा आ लेगा। खामखा नळ पाड़ रही। मन्ने नी बेरा भाई, चाहे किमे करो, मन्ने 6 महीने के भीतर इस घर में पोता चाहिए, ना फिर मैं किमे और इंतजाम करूंगी। ले, तेरी माँ तो मेरी माणसां में भी गिणती ना कर रही। ना डार्लिंग, इसी कोई बात कोनी। ओ अंधभक्त, माणस का बच्चा 9 महीने में होया करे, समझ्या? ना समझ्या। आजा फेर भीतर समझाऊंगी। हैं? भीतर। ठीक सै बरमा, आज भगवान ने चाही तो तेरे मन की पूरी हो जाएगी। हाँ, बस कुआड़ ना खुड़काइए, देख। हाँ, आशीर्वाद दिए। हाय नूप के बाबू, म्हारी उम्र होगी, किसे किसे आलम लावे ये म्हारे ऊपर। कित जा रहा है, आ जा ने, मेरा भी जी काचा काचा हो है। बाबा जी तेरे रूप ने जी काढ़ लिया गात का, बाबा जी तेरे रूप ने। आज तपस्या पूरी होने के बाद आज मेरा पहला दिन सै। गुरु जी ने न्यू कही है कि चेले मर जाइए, पर खाली हाथ मत आइए। अलख निरंजन। ना छोरो का है खोटी घणी लुगाई, खोट ना छोरो का है खोटी घणी लुगाई। सुणै है के? उठ, खड़ा हो एक बै, देख, को डाणा हो लिया। पहला तो नू बता, तू ठावै किसनै है? तन्नै ठाऊं हूँ, और कोई माणस है तेरे सिवाय इस घर में? फेर तू तो मन्नै हाथ ला के भी ठा सकै थी, डंडा उपयोग करण की क्या जरूरत थी? जिसकै जो भाषा समझ में आवै ना, उसे भाषा में समझाणा चाहिए माणस। मैं तड़कै तड़क तेरे मुंह नी लागणा चाहता, ठीक सै? अर जा, एक मग्गा चा बणा ल्या, भर कै कती। रात नै दारू अर तड़कै ए चा। एक काम कर, इस ढूंढ में ऊँ आग ला दे नै तू। वे तेरे जिसी लुगाई होया करैं, जो तड़कै तड़क मर्दां का मूड खराब करकै भेजैं हैं बाहर। अच्छा, अर वे तेरे जिसे मर्द होया करैं, जो धक्के मारे तै भी घर तै बाहर ना लिकड़्या करते। अरे तन्नै चा प्याणी है कि नी, साफ साफ बता दे। साफ साफ, कोन्या प्याणी। ठीक सै जब, कोई ना, यार भी बाबा बरगे हैं, किते और अलग जगा लेंगे। हाँ ठीक सै, डोली ले जाइए जब, दो घूंट मेरे नाम की भी घलवा लइए। जितनी बात तन्नै आवै है ना, उतनी मन्नै सीखी ए कोन्या। सीखा था कित तै, दिमाग का इस्तेमाल करया है कितै? अरे तू एक बांह तै भर, इस्तेमाल तो मैं सब क्याहें का कर दूं। मैं इब ना इस डंडे का इस्तेमाल करण नै हो री सूं। कोई ना, मैं तो इब चाल्या, मेरे पाछे तो तू चाहे गोबर खा लिए। रुक तू, न्यू ना मानै। जै इसे इसे दो चार लोग हो जां ना, तो लुगाइयां का तो जीवन ए नरक बण जा। छोई धर धरती पे पैर मेहर कर, खिंच रही सूट गुलाबी में, मत करे बात पंजाबी में। मेरी तो सारी उम्र इन भैंसां में और इस गोबर में लिकड़ ज्यागी। देखिए, एड्डी भी किसी भूंडी हो रही सै, जणू बेसुरी रांड की सै। अरे कुणसा सै? ये गाम के आवारा कुत्ते अर माणस सुधरे नहीं, दोफारी में टक्कर मारते हांडे जा सै। माणस बरगी आवाज लागै सै। दरवाजा खोलो बच्चा। बता, मेरे साले आवैं सैं अर दरवाजे नै खड़खड़ा के भाज जा सैं। अरे, तू कुण सै? कड़े तै आया तू? मैं श्री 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 1008 बाल ब्रह्मचारी बाबा बालकनाथ। मैं तुम्हारी टांगों के नीचे से आया हूँ बच्चा। के कह बाबा? कुछ ना जजमान, घाल दे कुछ। आड़ै तै बाबा सानी अर गोबर के सिवा कुछ कोन्या। गलत जगह आ गया तू। ओहो, आप तो बहुत खुले हाथ आ गए हो। हाथ नै मत रोक्या करो, दान दक्षिणा करते आणा। हाथां नै तो मैं कदे ना रोकता बाबा। जै खोल के हाथ मारया ना रैपटा तेरे, ठोडी जाके लागेगी धरती में। रैपटा मारते मारते जिसके हाथ कांपते हो, वो न्यू मान ले बहू का सताया होड़ है। इन हाथां नै इब गोबर बेशक ठाणा शुरू कर दिया हो बाबा, पर किसे टाइम पे हथियार चलाया करता। कांपते कोन्या मेरे हाथ, कती न्यू दनादन चाल्लै हैं। आजमा के देखणा है के? आजमा लो एक बार, करो कुछ दान दक्षिणा। अच्छा न्यू बता, तन्नै के चाहिए? बाबा नै के चाहिए? थोड़ा चून घाल दो या बड़े दाणे घाल दो। चून तो बाबा आड़ै वो डांगरां की सानी में गेरया करै, वो सै, चाल जाएगा? हाँ, यो ए दे दो बच्चा, बाबा रोटी पोणी है। चाल तै। भीतर किते? अरे जितनी जरूरत हो ना, उतना घाल लिए। आजा। तेरा पाप लाग गया मेरे साले। टणकी, जै तन्नै मेरै चून नी घालणा था, तै मेरे भीतर जाणे नै माटी क्यूँ कर दी? लिकड़ जा, लिकड़ जा। घटिया माणस। डील मान रहा आजकल किसे का। रै घट्टे चूंग जा। कीड़े पड़ के मरेगा तू। अरे मेरे सांप, तू डसता कोनी। अरे बाबा, चाहे और ले जा, भतेरा पड़्या सै। अपणे चून की गोली बणा के मछलियां खवा दिए। आए पांडे की बहू, याड़े सै के? ए री नूपे की माँ, आ जा, याड़े सूं, और के मैं अमरीका जांगी। ए तू तो चली जा, पर तन्नै कोई लेके जा जब ना। क्यों ए भुंडे मुंह आली, या के बात कही? हवाई जहाज के मेरे बोझ में बोझ मरेगा? ए ना, वा बात कोन्या, पर इसे तेरे जिसे मुंह ना उड़ै बैन सै, अर जुर्माना लागेगा वो न्यारा। तू भी नूपे की माँ बहुत घणे मजाक करै सै। कही तो बेबे मन्नै साची ए सै, तन्नै मजाक लागै तो मजाक ए सही। अच्छा न्यू बता, या डोली क्यां ती ल्या री सै? तू भी बाबा की ढाळा जोत का घी मांगेगी के? हाँ, अरे जेठ जेठ तपूं भी गी। ए भुंडी, तपा तो तन्नै म्हारा जेठ राख्या सै, जो इस उम्र में उसकी खाट तन्नै भैंस्यां धोरै घाल दी। ए घर की रुखाळ भी जरूरी सै, अर डांगरां धोरै भी कोई चाहिए। जमाना बेरा नी कितना खराब हो रह्या सै। ए जब्बै तै कहूँ सूं, भैंस्यां धोरै क्यूँ बिठा दिया वो तन्नै? तन्नै भरोसा सै उस पै? आए, वो के पाछे तै काटड़ू चुंगा देगा? तेरी समझ में ना आवै, कहूँ तो मैं और के मैं थी। ल्या, लासी घाल द्यूँ। ना, ईब तो मैं घी ए घलाऊंगी। ओहो, मेरे जिसी लुगाइयां नै घणी सीरियस ना लिया करते। ल्या, ल्या। ए सीरियस तो मैं हो जांगी टाइम तै पहला, जब मन्नै पोते पोती ना खिलाए तो। क्यों ए भुंडी, इसी के बात होगी? बहू छोरे में मेल कोन्या के? अक थारे छोरे में किमे कमी है? आए पांडे की बहू, क्यूकर बोली तू? पर जीजी, 2 साल हो लिए, आस उम्मीद भी कोन्या कोई। फेर एक काम कर, मेहंदी, मेथी किमे खवा के देख ले। पांडे की बहू, वा ना लुगाई सै। अच्छा, फेर इब तै ना एक काम हो सके है। बाबा छोटे नाथ। बाबा? हाँ, बाबा छोटे नाथ बहुत पहुंच्या ओड़ अर तपस्वी बाबा सै। बस तू एक बार दर्शन कर ले, सारे कष्ट दूर हो जाएंगे। ए रहण दे, नाम ए जिसका छोटे नाथ सै, उसके दर्शन भी छोटे पावेंगे। अर फेर म्हारी बहू भी कोनी माने जीजी। देख जीजी, साम, दाम, दंड, भेद किमे कर ले, पर बहू नै बाबा धोरै ले चाल। फेर तो तन्नै एक काम करणा पड़ेगा, तू म्हारे घरां आ जाइए कोए बहाना ला कै नै, अर बहू के आगे इस बात का जिक्र कर दिए। ले तो फेर सांझ नै आऊंगी, यो आइडिया तन्नै सही दिया है। और आइडिया ही दिए हैं जीजी मन्नै सारी उम्र, और करया ए के है? चल, चल, आ जा लासी घाल दूं तेरे। के करूं, इस समस्या का समाधान तो लिकाड़ना ही पड़ेगा। अलख निरंजन माई की बेटी, खोल दे गेट और बाहर आके अंतर्यामी बाबा ते भेंट। जल्दी करो, और किते भी जाणा सै। राजा हो रहा कित मर गए सारे। गाम में बाबा तेरे को हाथ खड़ा होगा। अलख निरंजन माई की बेटी। के है? क्यों छठी आले बालकां की तरियां गेट तोड़न लाग रह्या सै? कल नया गेट चढ़वाया सै। जै गेट टूट गया ना, 6 महीने तक डांगरां का गोबर ठाणा पड़ जाएगा। एक हाथ मारा था, वो भी छोटे माणस ने। अर मेरे हाथ मारे तो थारा गेट टूटा ना, तो गोबर मैं ठाऊं, गेट का मिस्त्री ठावेगा। भिक्षा लेण आला शिक्षा देता होया अच्छा ना लागता। तू अपणी बता, तन्नै के चाहिए, चून अक दाणे? के बात है, घर में के राछ है? ना बाबा, राछ तै घणे सै। तै एक काम कर तै, एक में दाणे लिया अर एक में चून लिया, मेरी भी कमांड हो जाएगी, मन्नै भी किसे घरां में नहीं जाणा पड़ेगा। जब हांडण तै इतना जी कट्टै था, तो बाबा क्यों बण्या? किते नौकरी कर लेंदा। हांडता हांडता मैं एक आधा माणस मेरे मांगे दाणे खोस ले सै। तू एक काम कर, चून ए लिया, दाणां का मैं के करूंगा? कौन ठाए ठाए हांडै चाकी पे। ठीक सै, पर म्हारे भीतर ना बड़ जिए, म्हारे पहले ही कई कटोरे उठ रहे सै। ना, ना, तू खुद भीतर बुलावे, मैं जब भी लाऊं। ले, पहले एक काम कर, तू अपणी तलाशी करवा। के बेरा तन्नै पाछे तै बड़ के नै किमे ठा लिया हो म्हारे घर में तै। तू तो बहुत बुरी लुगाई, बाबा शक करै है। करूँ क्यों ना, तू के मेरी माँ का जाया सै? करवा, के है इस झोले में? छोड़ दे माई की बेटी, तेरा पाप लागेगा। दिखा। बता, चून भी ना ले गया। इब इसे की रोटी बणा के सारे कुणबे तै खुआणी पड़ेगी। यो भी क्या ए काम आ जाएगा। आज के छोरे घणे बिगड़ गे, लाज शर्म बिसराई। आज के छोरे। क्या हाल है अनूप? बस भाई, काट रहे हैं दिन गण गण के। इब्बे तो, अरे इब्बे तो 2 साल होए हैं। क्यां के? अरे ब्याह के कह रहा हूँ। कोई ना, काट ले, सबके कट्टे हैं ये तो। के कट्टे हैं? अरे टाइम है। अच्छा, बेरा है ना भाई, मैं बावला रह गया कि लोग घणे स्याणे हो गए। अरे फिर तू लोगां ते पूछ ले। अच्छा फिर तू बता, तू इतना स्याणा क्यूकर हो गया? कर दिया भाई तेरे जैसे माणसां ने। अच्छा नू बता, किसी चाल रही तेरी मैरिड लाइफ? हैं? Married life? मैं समझा कोनी। अरे मेरा मतलब शादीशुदा जिंदगी। बेरा ना भाई, किसा अनपढ़ माणस पल्ला ला लिया। पांडे, जबान संभाल के, नी गुस्से गेल जबड़ा बाहर आवेगा। अरे जो माणस घरां कुछ नहीं कर सकता ना, वो बाहर आके औरां पे हांगा दिखाया करे। तू कहणा के चाहवै, पहले तो मन्नै नू बता। अरे कहणा तो मैं नू चाहूँ हूँ, 2 साल हुए तेरे ब्याह ने। अरे तेरे खेलण खाण के भी दिन जा लिए, अपणा बाळकां के बारे में सोच ले। बणे है। पांडे, एक बामण नै मेरा हाथ देख कै नू कही थी कि तेरे इन्हां हाथां की लकीरां में एक माणस मारणा लिख राख्या है। भाई, उसने नाम भी बताया तेरे तै? ना, बस इशारा ए दिया था कि उसका नाम प तै शुरू होगा। भाई साहब, उसकै आ की मात्रा भी थी? आ की मात्रा ना भी होगी तो भी लगा दूंगा मैं। ओ भाई साहब, वो नाखा टूट गया, वो लाया हूँ, इब आया मैं। ना, और छेड़ ले अपणा लोग नै। आज के छोरे घणे बिगड़ गए, लाज शर्म बिसराई। खोट ना छोरों का है, खोटी घणी लुगाई, खोट ना छोरों का है, खोटी घणी लुगाई। आए फूहड़, ढंग सर मार ले झाड़ू नै। देख कितना अड़ंगा पाइप तले छोड़ दिया। काम की ना काज की, दुश्मन अनाज की। ए नूपे की माँ, आए, घरां ए सै के? ए आड़े गड्डू सूं मैं, कित जा थी बेबे? जाती ए तो कोन्या, याड़े पड़ी रहवै सै मेरी रखवाल करण खातर। ए तू कित हांडै सै, तू बता। ए कित्ते ना, जाए रोए नै कल दारू पी के अर उल्टियां का सारा घर भर दिया, उस्से का अड़ंगा गेर कै आई सूं। उल्टी तो म्हारी बहू भी गेरै सै काल की। के बात, किमे आस उम्मीद सै के? ए उम्मीद तो पूरी ला रे सां, पर को खरा उतरे जब ना। ए जीजी, जे शुरू में ए छोरा सा हो जा ना, तै आगे की चिंता खत्म हो जाया करे। ए जीजी, तू कह तै ठीक सै, भगवान सबका मालिक सै। अपणे हाथ में भी बहुत कुछ हो सै। जब या हाथ पा लगाण दे जब्बे तै चाची। या बहू के कह सै? ए कुछ ना कहती, छोड़ इस बावली नै, बंडवा फूट रही सै इसमें आजकल। हाँ, बस तेरा सर फोड़ना बाकी सै। ए, या तो फेर बोलै सै। मैं तो मेरी सासू की परछाई तले दब री सूं, ना मैं तो नीम की डाली 12 मास हरी राखूं। आए, या तो सीधा सीधा तेरे पे इल्जाम लावै सै जीजी। जब माणस में खुद कमी हो ना जीजी, वो दूसरे पे इल्जाम लाया करे। फेर हर कमी का इलाज सै बाबा छोटे नाथ धोरै। आए, कित सै ओ बाबा छोटे नाथ, कित मिलेगा? कित मिलेगा? जड़ै तू बुलाओगी उड़ै आ जाएगा वो तो। पर जीजी, माणस का को ठिकाणा तो होया करे। चल फेर कद्दे भी, वो तो सारी हाण तैयार रहवै सै। अर चाहे बहू नै भी ले चालिए। ठीक सै फेर, तड़कै ही चालांगे। चाची, हरिद्वार जावै सै के? इस मेरी सासू नै भी ले जाइए अर डुबकी की जगह इसनै डुबो आइए। म्हारा तो पीछा छुटैगा इसतै कम तै कम। कित्ते ना जाऊं मैं एकली, तड़के ही तैयार हो लिए, तेरी चाची गेल्या चालणा है। के बात चाची, कोई मर गया के जो मुँह काण जाओगी? बहुत भुंडी बोलै सै तू तै जीजी। देख जीजी, इसका तै इलाज करवाणा ए बणै सै, बाकी तेरी मर्जी आगे। आए, उरे नै आइए। तन्नै शर्म आवै सै? बड्डे छोटे तै तन्नै बोलणा आता ना। इब म्हारे घर में आए माणसां की न्यू जात तारेगी तू। कदे कदे तू भी चली जाया कर किसे कै। बाबा जी तेरे रूप ने जी काढ़ लिया गात का, बाबा जी तेरे रूप ने जी काढ़ लिया गात का। हम रमते राम फकीर री गिला कोन्या तेरी बात का। बाबा जी तेरे रूप ने जी काढ़ लिया गात का। हम रमते राम फकीर री गिला कोन्या तेरी बात का।